अरे पोटा भुकलाल मरे हुईया. अरे ब्लू हेवन भटकतली हापया मरे. बोला गता बोल लागत कास्ता लागत मरे सारखी. बेश्टेच रागान चावोन कित्याक वेताय धांवोन तुज्या मोगान पळय वयता हांव भावोन. मोगान जायते बाये घडटा केन्नाय आसता केन्नाय रडटा पूण तें तुवें हांवें सजमोचें पडटा. मोगाचो मोजें सूख मोडटा मोगाचो रूख गोपान आसतो तूं लागना म्हाका भूक. आजो मोग केलोलो पोरून धांवता कशें आका धरून दर्या लोटोन वयता मोगाचें तारून. आनी तेंगेली भाटकार थाली सामकी बेस्ट. तितून येता शीत, सुंगटां कडी, पापड, सानोन, सोलकडी, गुलाब जामून, सुकें सुंगटां किसमूर, वांयग्या भाजी, दुदया भाजी, तिसरें सुकें, कुल्ल्या शेकशेकें, चोणोक फ्राय, 2 मोठ सुंगटां फ्राय, सालाद आनी पिकल. आनी हें चोयन आमगे भाटकारा सारकी तोंडां सुटली रूच. चोय भाटकार केकोन आसत तो. भाटकारा चल दिया पेट.